अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। बिस्मिल्लाह वस्सलातु वस्सलामु अला रसूलिल्लाह। मोअज़्ज़ज़ नाज़रीन इकराम, रिज़्क़ हलाल रिज़्क़ इस्लाम के अंदर इसकी बड़ी अहमियत है। और मेरे माँ बाप कुर्बान हों, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपनी उम्मत को हमेशा इस बात की तलकीन की है कि वो झूठ से, फ्रॉड से, धोखे से किसी का माल न खाएं। मन गश्शना फलैसा मिन्ना, हदीस बड़ी मशहूर है, आप सब ने सुन रखी है। बड़ा नसीहत अमूद एक वाक़या, नौजवान अपने वालिद का किस्सा बयान करता है। कहता है कि मेरे वालिद साहब जो थे, अल्लाह उनके मक़सद फरमाए, वो रियल एस्टेट का काम करते थे। और वो ज़मीनें, ज़ाहिर बात है कि जब आदमी ख़रीदता है तो उसके लिए पैसों की ज़रूरत होती है। तो वो क्या करते थे, वो अपने दोस्तों से, रिश्तेदारों से, अपने अकारब से वो मुसाहमा लेते, उनसे इन्वेस्टमेंट लेते और वो ज़मीन को ख़रीदते। फिर उसमें से जो मुनाफा होता वो उसको वापस कर देते। इस तरीके से उनकी शोहरत बड़ी अच्छी थी, घरेलू हालात भी बड़े अच्छे थे। तो वो कहता है कि एक दिन ऐसा हुआ कि दिन का 1:30 बजा था तकरीबन, हमारे घर के किसी ने दरवाज़ा नॉक किया। कहता है कि वालिद साहब की आदत थी कि उस वक़्त वो गफ़वा, इसको अरबी ज़बान के अंदर कहते हैं कैलूला, जिसको हम कहते हैं ना, अपने एक वालिद साहब उस वक़्त कैलूला का उनका वक्त था, वो कैलूला कर रहे थे। कहते हैं मैंने दरवाज़ा खोला। जब मैंने दरवाज़ा खोला, माशाअल्लाह इंतहाई लंबे कद का, भारी जिस्म का एक आदमी खड़ा, उसको देखते ही जैसे कहते हैं हैबत तारी हो जाती है, खूबसूरत जवान। उसे आते ही उसने मुझसे पूछा, तुम्हारा बाप किधर है? मैंने कहा वालिद साहब अंदर हैं, घर के अंदर हैं। कहने लगा जाओ उनको बुलाओ। मैंने जाके अपने वालिद साहब को बताया। मैंने कहा अब्बा जान, एक बाहर आदमी खड़ा है इस कद्दो कामत का और वो मिलना चाहता है। अब मेरा वालिद अल्हम्दुलिल्लाह मेहमानों को वेलकम करने वाला। वालिद साहब ने कहा कि जाओ दरवाज़ा खोलो। कहते मैंने जाके बैठे का दरवाज़ा खोल दिया। वह शख्स अंदर दाखिल हुआ। थोड़ी देर के बाद वालिद साहब आ गए। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। बैठ गया, गहवा शाही, वो एक आम सी बात होती है। कहता मैं सुन रहा हूँ गुफ्तगू। वो गुफ्तगू जो है पहले आहिस्ता आहिस्ता शुरू हुई और फिर उसके अंदर आवाज़ के अंदर जो है वो तेज़ी आनी शुरू होगी। तो मैंने सुना तो वो शख्स मेरे वालिद से कह रहा था कि मैंने आपको 2 लाख रियाल दिया था मुसाहमा, इन्वेस्टमेंट, और वो पैसे ना आपने 2 लाख वापस किए हैं ना उसका मुनाफा पे वापस किया है। मेरा वालिद उसे कहने लगा भाई बात ये है कि मैंने अगर तुमसे 2 लाख लिया है तो मैंने तुम्हें कोई तहरीर है जी, कोई मुआहदा, कोई आपस में लेन देन लिखा होता है, कोई है तुम्हारे पास? उसने कहा नहीं। वालिद ने कहा अच्छा अगर तुम्हारे पास मेरा लिखा हुआ नहीं है तो फिर कोई गवाह है तुम्हारे पास? उसने कहा गवाह भी कोई नहीं है। तो वालिद ने कहा कि फिर मैं तुम्हें कैसे पैसे दे दूँ जहाँ ना तुम्हारे पास लिखा हुआ है ना तुम्हारे पास गवाह है नहीं, कोई ऐसी चीज़ है ऐसी 2 लाख रियाल मैं तुम्हें वापस कर दूँ? उसने कहा देखो सुनो, अगर तुमने पैसे दिए तो ठीक है, वरना मैं अदालत में जाऊँगा, मैं जाकर तुम्हारे खिलाफ। वालिद ने कहा कि भाई जब कोई चीज़ ही नहीं है, तुम्हारे पास कोई सबूत नहीं है, तो जाओ, फिर मैं क्या कर सकता हूँ? अदालत जाना चाहते चले जाओ। लो जी नाज़रीन कराम, वो अदालत में चला गया। चंद दिन के बाद अदालत से बुलावा आ गया। कहता है कि वालिद साहब जो है वो अदालत में पेश हो गए। तो जो काजी था उसने उस आदमी से पूछा, हाँ भाई बताओ क्या मामला तुम्हारा? उसने कहा जी मैंने इस आदमी को 2 लाख रियाल दिया था और बतौर इन्वेस्टमेंट के ज़मीनों के अंदर, ये ज़मीनें जो कि ख़रीदता है तो उसके अंदर मैंने, अब ये शख्स ना मेरे पैसे वापस कर रहा है ना मुझे मुनाफा दे रहा है। तो काजी ने उससे पूछा हाँ भाई बताओ तुम्हारे पास क्या सबूत है, तुम्हारे पास कोई है लिखा हुआ, कोई तहरीर है? उसने कहा नहीं। उसने कहा तुम्हारे पास कोई गवाह है? उसने कहा नहीं। उसने कहा कब दिए, किस जगह पे दिए? उसने कहा यानी कोई सबूत, कोई बात नहीं है। काजी जो है मेरे वालिद साहब की तरफ मुतवज्जे हुआ। काजी ने कहा हाँ भाई तुमने इसके पैसे देने? उसने कहा नहीं जी, जब इसके पास कोई चीज़ है ही नहीं, कोई दिया ही नहीं है तो मैं कैसे इसको पैसे दूँ? जो काजी है उसने मेरे वालिद से कहा कि अच्छा भाई ऐसा करो फिर कि तुम कसम खाओ कि मैंने से पैसे नहीं लिए। तो मेरा वालिद जो है उस काजी को कहने लगा जी देखिए बात ये है, ये एक मामूली सी बात है कि ऐसी आदमी कसम खाता फिरे। वालिद के अल्फाज जैसे उसने कहा जी मेरी अगर सारी भी जायदाद मैं दे दूँ, हाँ जी, मुझे देनी पड़ जाए, मैं कसम नहीं खाऊंगा। कैसे कसम खाऊंगा? अब काजी जो है वो उस आदमी की तरफ, जो लंबा आदमी था जो मुतालबा कर रहा था, उसकी तरफ मुतवज्जे हुआ। काजी ने कहा भाई तुम कसम खाते हो? उसने कहा बिल्कुल खाता हूँ। उसने कहा फिर कसम खाओ। उसने कहा कि मैं
حلفن یہ بات کہتا ہوں، قسم کھا کے کہتا ہوں کہ میں نے اس شخص کو 2 لاکھ ریال دیا تھا اور میں اسے یہ مطالبہ کرتا ہوں کہ مجھ کو واپس کرے۔ کہتے ہیں قاضی نے میرے والد صاحب کی طرف دیکھا۔ اب والد صاحب کو پتا ہے کہ یہ شخص جھوٹ بول رہا ہے، یہ مکار ہے، یہ دھوکہ دے رہا ہے، لیکن والد صاحب نے پتا کیا کیا؟ انہوں نے اپنی جیب کے اندر ہاتھ ڈالا، چیک بک نکالی اور 2 لاکھ ریال کا چیک لکھ کے قاضی کے حوالے کر دیا۔ قاضی سے کہا کہ یہ پکڑیں چیک، یہ اس کے نام کا چیک ہے اور مقدمے کو خارج کر دیں۔ قاضی نے مقدمہ خارج کر دیا، پیسے اس کو دے دیے گئے۔ ناظرین کرام، قصہ ختم نہیں ہوا، قصہ اب شروع ہوتا ہے۔ کہتا ہے کہ 1 سال گزر گیا، کہتا ہے کہ کسی نے ہمارے گھر کا دروازہ ناک کیا، والد صاحب اندر موجود تھے۔ کہتا ہے کہ میں نے اپنے گھر کا دروازہ کھولا تو میں نے دیکھا ایک انتہائی کمزور شخص، لمبے قد کا لیکن بالکل نحیف، ایسے بالکل گرنے والا۔ کہتا ہے کہ جب میں نے دروازہ کھولا تو مجھے شبہ پڑا کہ یہ کہیں شخص اس کا بھائی ہے یا اسی طرح کی شکل کا ہے جو 1 سال پہلے ہمارے گھر میں آیا تھا۔ کہتے میں والد کے پاس گیا، میں نے جا کے کہا ابو وہ شخص لگتا ہے کہ وہی شخص ہے یا اس کا بھائی ہے یا اس جیسا آدمی ہے جو 1 سال پہلے ہمارے گھر میں آیا تھا۔ والد کو ظاہر غصہ تھا، والد نے کہا کہ لا اہل ولا سہلن، لیکن بہرحال گھر میں آیا ہوا آدمی، اس کو کہا دروازہ کھول دو۔ کہتا ہے کہ میں نے دیوان کا، میں نے اپنی بیٹھک کا، اپنی مجلس کا دروازہ کھول دیا، وہ اندر داخل ہو گیا، بیٹھ گیا۔ والد صاحب داخل ہوئے، دیکھا یہ وہی شخص تھا جو 1 سال پہلے جس نے دھوکے سے، فراڈ سے، دجل سے پیسے لیے تھے، جھوٹی قسم کھا کے پیسے لیے تھے۔ اب اس شخص کی حالت یہ تھی کہ کہاں وہ لمبا اور بھاری جسم، جوان گبرو۔ اس نے کہا مجھ کو معاف کر دو، ہاتھ جوڑ دیے۔ کہنے لگا کہ میں نے دھوکے کے ساتھ، فراڈ کے ساتھ، اور پھر جب سے میں نے جھوٹی قسم کھائی ہے اس کے بعد پھر ایک ڈاکٹر سے دوسرے کے پاس، دوسرے سے تیسرے، تیسرے سے چوتھے کے پاس، اور آج جو میری کیفیت ہے وہ تم دیکھ رہے ہو۔ میرے والد نے کہا ٹھیک ہے میں تمہیں معاف کر رہا ہوں، لیکن میرا جو حق ہے مجھ کو واپس کرو تو میں تمہیں کو معاف کر دوں گا۔ وہ جو 2 لاکھ تم نے لیا تھا مجھ سے جھوٹی قسم کھا کر، مجھ کو واپس کر دو، میں تم کو معاف کر دوں گا۔ اس نے کہا ٹھیک ہے، اس نے وہ واپس کرنا شروع کر دیا۔ ناظرین کرام، بعض اوقات بعض لوگ بڑے سمارٹ بنتے ہیں، بلیک میل کرتے ہیں، اور یاد رکھیے جہاں تک آپ کے لیے ممکن ہو رزق حلال اس کے اندر بالکل ایک شائبہ بھی نہیں ہونا چاہیے۔ حرام مال کا دھوکہ دے کر، فراڈ کر کے، دجل قسم، جھوٹی قسمیں کھا کر۔ اور اس بات کو ذہن نشین کر لیجئے کہ جو آدمی حرام اپنی اولاد کو کھلاتا ہے نا، اس کے مال کے اندر برکت ختم ہو جاتی ہے۔ اگر آپ برکت چاہتے ہیں رزق حلال کا اہتمام کیجیے۔